तो आपणे समाजेन भजन काई जगण कळतो काई? कळतो कोनी, पण आते ताणी आपण आते कोनी। आते ताणी आपण आवाळ कोनी। हावनी। आपणे सप्ताह करेरो, करेरो। कळतो कोनी। कळतो कोनी। हाव। आपणे तेरसो भंडारो कळतो कोनी। कोनी कळेवाळो वेतो। हावनी। पण आज विभूती आपणे समाजेरे माई आई। वा। आणि ये मूर्ती आपणेन देखे सारू मळे। शाबास, शाबास। कोनी काई? हावनी। कारण जगेरे माई, जीवनेरे माई विचार करा, असो महान संतेर उपकार आपणे समाजे पर छ। हा। ईश्वर सिंह बापूजी, शिवचरण बापूजी। वा। जेर चरणेर आपण तीर्थ लिदे तो आपणेन उपकार फिटेवाळो छेनी। कोनी। कारण असो ईश्वर सिंह बापूजी बंजारा समाजेन भजन काई जो कोनी कळान चलेगो। शाबास, शाबास। आज महान मूर्ती वेन चलेगी। कारण सोमगडेरो धाम बापुरो अमर वेगो नाम रा। सोमगडेरो धाम बापुरो। सोमगडेरो। ए सोमगडेरो धाम बापुरो। अमरगडेरो। आपणे सारू सोमगड, अमरगड असो धाम बणान चलेगो ईश्वर सिंह बापूजी वेगो। कोनी काई? वा। सोमगडेरो धाम बापुरो अमर वेगो नाम। शाबास। असो सोमगडेरे माई बापू जप तप अनुष्ठान किदे। हा। आणि समाजेन दिशा वताळे। शाबास। कारण, हा। सोमगडेरो धाम बापुरो। सोमगडेरो। ए वाघसरारो घोडा दौडो। ए वा वा। करंदारो मोठो वाटा जाळो। शिवलिंग रे दिदी ओ बापू। सोमगडेरो। सोमगड आंगडी सोमगड कोनी रखच। कोनी काई? सोमगड आंगडी सोमगड कोनी वेतो। हा। वाघ दरारो खोळा रो। काई रे? हा। वाघ दरारो खोळा वेतो उंडो। हा। वोत मोठो करमदारो मोठो जाळो रो। कोनी काई? हा। करमदारो मोठो वोत जाळो। हा। अन वोरे माई शिवलिंग। अन पछ वोत बापू काई किदे? वा। जप तप किदो अनुष्ठान। ए वा, वा, वा। सिद्धि सिद्धि किदो परसन। ओरी किरदी वेगी र गामो गाम बापू। सोमगडेरो। ए जप तप किदो अनुष्ठान। रिद्धि सिद्धि किदो परसन। ओरी किरदी वेगी रे गामो गाम। सोमगडेरो। जप तप किदो अनुष्ठान, रिद्धि सिद्धि किदो प्रसन्न, पछ ओर कीर्ति वेगी गामो गाम। वा, वा। समाजेरे माई बापूर कीर्ति फेलगी। हा। कारण जीवनेरो विचार कर, आपणेन भजन कळायो। कळायो। कोनी काई? असो महान ईश्वर सिंह बापूजी वेन चलेगो। कारण सोमगडेरो। सोमगडेरो। सिंह भी गर्जन, वाघ भी गर्जन, भुजंग डोलराजी शंख भी गर्जन। ए भूक लागी या दोघालो। सोमगडेरो। गामेर भक्त दर्शनेन आव। वा रे वा। कवी परशुराम कर वरणन। करताणी असो महान संत ईश्वरसिंह बापूजी इंग्रजेर काळे माई आये रजाकार। वा। आणि गोळीबार किदे। किदे। करताणी, हा, असो बापूजीर गोळी सुद्धा फुल बणगी। वा रे। असो भगवान पुन्हा मळेवाळो छेनी। हो नी बाई। करण, हा, जना अमरगडेर स्थापना किदो बापूर हातेर जाम छ। हा। करण तमनेन हमनेन आज आपणेन देखेन अमरगड मळो, तीर्थक्षेत्र मळगो, बंजारा समाजेन माथो टेकेरे सारू काशी मळगो। वा रे वा। हेलो। ये विषय पर संजय उत्तम चव्हाण येनु सामती 21 रुपया, संजय विश्वनाथ राठोड येनु सामती 11 रुपया, शिवाजी उत्तम जाधव येनु सामती 21 रुपया, किरण माणिक जाधव येनु सामती 21 रुपया, विलास गुलाब राठोड येनु सामती 21 रुपया, संजय गोवर्धन राठोड, पातकी तांडाच काय? पातळी तांडा येनु सामती 21 रुपया, संतोष विश्वनाथ राठोड, सिटी पोलीस येनु सामती 11 रुपया, ज्ञानेश्वर उत्तम आडे येनु सामती 11 रुपया, प्रदीप भगवान राठोड येनु सामती 11 रुपया, विष्णु उत्तम आडे येनु सामती 21 रुपया, माणिक पोमा जाधव, केहाळ साऊंड सिस्टीम येनु सामती 21 रुपया आणि रुक्मिणा मधुकर चव्हाण येनु सामती 21 रुपया आणि नंदाबाई संतोष चव्हाण येनु सामती सुद्धा 11 रुपया बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हात लगायचे। करण असो महान संत ईश्वरसिंह बापूजी, शिवचरण बापूजी, आपणे माऊली बापूजी सुद्धा समाजेर माई आपणेन उपदेश देरे सारू, समाजेन दिशा वताळेरे सारू, वाट वताळेरे सारू, वा। समाजेर माई काई चावच, जू याडी बालबच्चान संस्कार दच, याडी बालबच्चान संस्कार दच। वा रे वा। ओ प्रमाण बापूजी आपणेन संस्कार देन चले गे। चले। तुम्ही जा रे या वाटे, सखा भगवंत तुम्हा भेटे। भेटे। भगवान तो आपणेन भेटच। वा, वा। कना आपण वाटेन जाया जना। ओ वाटेन। आणि वाट वतायो कुण? ईश्वरसिंह बापूजी समाजेर माई अवतार लिदे, अवतार वेगो। वा रे वा। भूमीरो भार पेलेन ईश्वर अवतार लिदो गोरूमा। भूमीरो भार पेलेन ईश्वर अवतार लिदो गोरूमा। भूमीरो भार पेलेन ईश्वर अवतार लिदो गोरूमा। भूमीरो भार पेलेन ईश्वर। वा वा। अवतार लिदो गोरूमा। भूमीरो भार पेलेन ईश्वर। भूमीरो भार पेलेन ईश्वर अवतार लिदो गोरूमा। वा। कोनी ईश्वरसिंह बापूजी समाजेर माई अवतार लिदो। जब जब होती है धर्म पर हानि तब अवतार लेती उमा भवानी। याडी जगदंबा आपणे सारू अवतार लई। शाबास। ईश्वरसिंह बापूरो अवतार लई। शिवचरण बापूरो अवतार लई। अवतार लई। योगानंद बापूरो अवतार छ। लई। आज आपणे माऊली बापूरो सुद्धा एक अवतार छ। वा रे। कारण भूमीर भार फेडेरे सारू अवतार आवच, पण ईश्वरसिंह बापूजीर अवतार काई? हा। बाप हरी न गरीबी हारी। बेटे सारू कर मजूरी रे। माता तुळसारी फजिती वेरी। क्या बात। ईश्वर जलमो हरी रे। आनंद वेगो गोर गोरूमा। क्या बात। अवतार लिदो। वा। बाप हरी न गरीबी हरारी, पेटे सारू कर मजुरी, माता तुळसार फजिती वेरी, ईश्वर जन्म उदरी, तुळसा मातारे उदरेर माई ईश्वरसिंह बापूजी अवतार लिदो। आनंद वेगो, कोर गोरूर माई आनंद वेगो। वा। कोनी काई जू एखादी व्यक्तीर घर छोरा जन्मेन आव जावच, आनंदी आनंद वे जावच। हा। पण ओर पेक्षा बी जास्त आनंद ईश्वरसिंह बापूजी जन्मेन आये जना। कारण, हा, रूप सावळो गोरीर बाळ। शोभा जसो गोपाळ रे। हा। समाज सारू करिय हळहळ। क्या बात। नाम रिया तिन्ही ताळ रे। कीरती विया गोर गोरूमा। शिवचरण बापून जना हरी बापूजी साले पर रखाडे, हा। भजनेर नांद पकडो, साले पर रेताणी बी भजन कर, रातोरात जाव होटो आव, अन गोबर पाणी नानक्या थोरूर माई बेसेवाळो असो ढोरो चरायवाळो महान संत आपणे समाजेर माई मळेवाळो छेनी करन। हा। भूमीरो भार बेडेन। वेळेर बंधन छ, अन मार वेळ वेगी, अस म जाहीर करू छु। अन आता बोलून मारे कार्यान पूर्ण विराम दू छु। जय सेवालाल। जय सेवालाल।